दुःखम् अरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पियेहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्विदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि
आर्य सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरियसत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःखं
अरिय सच्चम जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सच्चम् यायं तण्हा पोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सच्चम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सच्चम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि
जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरियसत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरियसत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखमरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा पूर्णो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखमरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्विदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखम् अरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पियेहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा पोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखमरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्विदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखमरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अपि येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा पोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखमरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्तियनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे
दुःखम् अरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पियेहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा पोरोभविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखम् अरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पियेहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे
दुःखम् अरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा पोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीदम् कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध चागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखं मरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्पियेहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यं यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्तियनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासङ्कल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे
दुःखं मरिय सच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सच्चं यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयत्थीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सच्चं यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सच्चं अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि इदं खोपन भिक्खवे दुःख
दुःखम् मरिय सत्यम् जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखा मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्छं नो लभति तंपि दुःखम् संखित्तेन पञ्चुपादानखन्धा दुःखा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखसमुदयं यम् अरिय सत्यम् यायं तण्हा बोनो भविका नन्दिरागसहगता तत्र तत्राभिनन्दिनी सेयद्धीदं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधम् अरिय सत्यम् यो तस्सायेव तण्हाय अशेष विराग निरोध जागो पटिनिस्सग्गो मुक्ति अनालयो इदं खोपन भिक्खवे इदं खोपन भिक्खवे दुःखनिरोधगामिनी पटिपदा अरिय सत्यम् अयमेव अरियो अट्ठङ्गिको मग्गो सेयत्थिदम् सम्मादिट्ठि सम्मासंकल्पो सम्मावाचा सम्माकम्मन्तो सम्मा आजीवो सम्मावायामो सम्मा सति सम्मा समाधि